पंजाबी गायक अते एक्टर दिलप्रीत ढिल्लों अपनी गायकी नूं लै के अपनी एक्टिंग नूं लै के लगातार ही सुर्खियां दे विच रहिंदे ने। जी हाँ, उह सोशल मीडिया ते भी अपने फैंस दे नाल रूबरू हुंदे रहिंदे ने। हुण हाल ही दे विच सोशल मीडिया उत्ते गायक दिलप्रीत ढिल्लों दीआं वीडियोज़ खूब वायरल हो रहीआं ने। दस दईए कि गायक दिलप्रीत ढिल्लों जो कि इन्हीं दिनीं कैनेडा दे विच अपने शो दे लई पहुंचे होए ने, पर शो दौरान एक मुंडे ने दिलप्रीत ढिल्लों नूं गालां कढ दित्तीआं, जिस दे विच दिलप्रीत ढिल्लों भी गुस्से दे विच आ गए। आओ पहलां इन्हां वीडियोज़ ते पाउंदे हां नज़र। आपस लड़ी जन्ने आपां किड्डी कसैणी गल आ वीरे, नहीं कड्डी गुरु कर हैगा, जिन्नियां मर्जी भरा उरे आके कढ दो, उरे आके कढ, सामने आके कढ यार। दरअसल कैनेडा शो च दिलप्रीत ढिल्लों जदों गीत गा रहे सन तां इक मुंडे ने गलत शब्दावली दी वरतों करदे होए गायक नूं गालां कढ दित्तियां, जिस दे वीडियोज सोशल मीडिया उत्ते खूब वायरल हो गईआं। वीडियो दे विच तुसी देखिया कि एक नौजवान दिलप्रीत ढिल्लों नूं सिद्धू मूसे वाले वांग थापी मारन नूं कह रहा है। प्रशंसकां वल्लों कीते अजिहे व्यवहार तो गायक दिलप्रीत ढिल्लों दुखी नजर आए। दिलप्रीत ढिल्लों ने कहा कि स्टेजां उत्ते थापियां मारियां जांदे ने, दुख उहनां दे घरदिआं नूं पता। गायक ने कहा कि उह इत्थे गालां सुणन दे लई नहीं आए। आओ एक बार फिर तो पाउने आ इन्हां वीडियोज़ ते नज़र। उधर ही गल कर लिए गायक दिलप्रीत ढिल्लों दी, तां इस शो दौरान उन्होंने चिट्टा कुर्ता पजामा पाया होया अते ओह लोकां दा मनोरंजन करन दे लई उत्थे पहुंचे सी। उत्थे इस वीडियो दे विच तुसी देख सकते हो कि गायक दिलप्रीत ढिल्लों भी काफ़ी गुस्से दे विच ने अते भीड़ भी बेकाबू हुंदी हुई नज़र आ रही है, अते उत्थे कुछ लोग दिलप्रीत ढिल्लों नूं समझाउंदे हुए भी नज़र आ रहे ने अते कुछ उन्हां नौजवानां नूं भी समझाउंदे हुए नज़र आ रहे ने। उधर ही गायक दिलप्रीत ढिल्लों दे बॉयफ्रेंड दी गल करिए तां म्यूजिक जगत दे नामी गायक ने ओ ब्लेम, मुच ते दुश्मन, बाजार बंद, चंडीगढ़, कब्जे, रंगले दुपट्टे, वैली जट, यारां दा ग्रुप वर्गे कई सुपरहिट गीत दर्शकां दी झोली पा चुके ने। गीतां दे नाल नाल ओ फिल्मां दे विच वी अपनी अदाकारी दे नाल दर्शकां नूं एंटरटेन कर चुके ने। हैगा जिन्नियां मर्जी भरा उरे आके कढ दो, उरे आके कढ, सामने आके कढ यार। ਵੀਰੇ ਗਾਲ ਪਹਿਲਾਂ ਕਿਹਨੇ ਕੱਢੀ